नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते प्रोग्राम तुंदी सरकार तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। जम्मू शैह्र दा पाश इलाका छन्नी। छन्नी ऐसी कॉलोनी जित्थै मते सारे शोरूम, मते सारे बड्डे बड्डे दफ्तर, रेस्टोरेंट्स, हॉस्पिटल, स्कूल्स, बड़ी बड्डी कॉलोनी और मते सारे लोक जी उत्थै रौह्ना चांह्दे न। लेकिन इस कॉलोनी दे बिच इक ऐसी सड़क ऐ जिसी गरीब सड़क आखदे, जेह्दा बाली बारस कोई निं ऐ। एह् जिसलै तुस हाईवे परा उप्परा थल्लै ढलगे ओ ना, अंकुर मैत्रा हॉस्पिटल जां इक जोधामल पब्लिक स्कूल दे थल्लै आई जाओ जिसलै, ते फिर आनियै मेन सैक्टर कन्नै जुड़ो, उत्थै दिक्खो कदें जाइयै क्या नज़ारे न। एह् कोई 15-20 सालें दी हालत ऐ। इस रोड दे उप्पर कदें बी पूरा कम्म निं होआ रोड गी बनाने दा, पैच वर्क गै होए, क्योंकि तां गै इसी गरीबें दी सड़क आखदे न, क्योंकि पैच वर्क होंदे, फुल वर्क निं होना। और इत्थै इन्नी बुरी हालत ऐ कि नाला जिसलै उप्परा प्हाड़ी चढ़दा ऐ ते नालियां ते ओवरफ्लो होंदियां होंदियां न, गोडा गोडा पानी रोड पर चला दा होंदा ऐ। नालियां कदें कड्ढियां गै निं, जंगले कदें लग्गे निं, जेह्ड़े लग्गे दे उं'दे पर घाऽ जम्मी गेदा। इन्ना इन्ना गंद पेदा, कोई पुच्छो मत। एह् शैह्र दी पाश कॉलोनी ऐ। हून एह्दे च इक मुसीबत एह् बी ऐ कि एह्दा बाली बारस कु'न ऐ, क्योंकि वार्ड नंबर 50 बी पौंदा, सैनिक कॉलोनी बी कन्नै लगदी ऐ। च'ऊं पंजें जगहें दा परना इत्थै डिपार्टमेंट दा जेह्ड़ा घमचोल जेहा पेदा, ते कम्म कोई निं करवांदा। एह् बीडीओ न उत्थूं दा आए दे, एह् तुस वीडियो दिक्खो। इं'दे कन्नै गै इक मैडम होर न, ओह् थोह्ड़ी डिटेल बी देआ दियां कि आखिर इत्थै प्रॉब्लम केह् ऐ और इसी ठीक कु'न करना ऐ। एह् दिक्खो तुस वीडियो, बड़ा मजेदार जे, और उ'नें बकायदा पूरा वीडियो बनाइयै ते ओह् भेजे दा कि एह् ऐ जम्मू शैह्र दी छन्नी दी जेह्ड़ी पाश कॉलोनी आखदे न, उत्थूं दे इक रोड दी एह् हालत, बजरो बजरी खिल्लरी दी ऐ, बुरा हाल ऐ। दिक्खो तुस वीडियो। नहीं, बताइए, क्योंकि जिस तरह से मैं देख रही हूँ रोड यहाँ पे, जिस तरह से देख रही हूँ, ये तो गाड़ियाँ चलना मुश्किल है, अभी बरसात शुरू नहीं हुई। औरतें गिर रही हैं, कोई स्कूटी पे आ रहा है, कोई बच्चा गिर रहा है, रात में भी गिर रहे हैं, क्योंकि इधर तो लाइट ही नहीं है, कोई लाइट ही नहीं है इधर, कोई म्यूनसिपैलिटी एरिया है। तो देखो, इतनी प्रॉब्लम है, 2 साल की प्रॉब्लम है। वहाँ से जंगल से पानी निकलता है, लोगों के घरों में बड़ता है, और यहाँ रोड में भी देखो कितना रोड भी खराब हो गया है। अभी बरसात शुरू नहीं हुई है। हाँ, अभी वो बरसात तो शुरू ही नहीं हुई, लेकिन ये हाल है। ये हाल है। तो ये चीज आप कितनी देर से देख रहे हो? मैं कम से कम भी 20-25 साल हो गए इस रोड से निकलते हुए। ये 2 साल से ज्यादा प्रॉब्लम है, 2 साल से ज्यादा प्रॉब्लम है, क्योंकि ये नाला ही नीचे से नाला बनाया हुआ है ना, इसकी सफाई हुई है नीचे से, तो उसी से वो ब्लॉक हो जाता है ऊपर से। तो पानी जो है यहाँ पे आ जाता है। हमारी दुकानें देखो कितना खराब हो गई है, हम क्या काम करेंगे, क्या नहीं करेंगे। ये पूरी यहाँ पे जो नालियाँ हैं, ये ब्लॉकेज है। हाँ, ब्लॉकेज है, तो पानी जब ये पानी आता है तो आपकी दुकानों के अंदर जाता होगा। हाँ, दुकानों को देखो ना, हमारी दुकानों की हालत क्या हुई है। मैं देख रही हूँ कि यहाँ पे जिस तरह से गाड़ियाँ निकल रही हैं, कितने औरतें बेचारी स्कूटी पे आती है, कोई बच्चे आते हैं, तो सारे गिर रहे हैं कोई। यहाँ एक हॉस्पिटल पड़ता है, एक स्कूल पड़ता है, इस साइड से शॉर्टकट स्कूल पड़ता है। हाँ जी। और हॉस्पिटल भी है इस साइड, केडी केडी हॉस्पिटल। हाँ, केडी हॉस्पिटल। और ये वाले हॉस्पिटल का नाम क्या है? अंकुर, अंकुर। अंकुर हॉस्पिटल, हाँ। यहाँ पे मरीज लेके जाना हो, अगर बरसात हो तो गाड़ी, जो मरीज है उसकी क्या हालत होएगी, एक चीज। और दूसरा, जो स्कूटियाँ लेके लोग जाते हैं, जो बच्चे स्कूल जा रहे हैं, उनके एक्सीडेंट होने के चांसेस होते हैं। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने अस, एह् ऐ खौड़ विधान सभा च इक ग्रां पौंदा बकोर, दरेआ दे कंढे पौंदा ऐ। जिसलै कुतै पानी ज्यादा चढ़ै ते इद्धर बी पुज्जी जंदा। एह् जिसलै पिच्छे बारिशां होइयां हां अदूं अगस्त म्हीने, अदूं इत्थूं दा सारियां गलियां जेह्ड़ियां बहुत बुरी हालत होई दी। कम्म करवाना पीडब्ल्यूडी, विधायक ने इत्थूं दे मंत्री साहब सतीश शर्मा होर। एह् सानूं इक भाई साहब ने वीडियो बनाइयै भेजे दा उ'नें, हालांकि उ'नें ते गाने शाने लाए दे न, असें कट्टी ओड़ेआ बिच्चा। खाली मोटरसाइकिल पर बेहियै उ'नें पूरी गलियां बकौर दियां दस्सी दियां न कि देखिए साढ़े बकौर दियां गलियां। ओह् गलियें दी हालत, नालियां टुट्टी दियां, गलियें च छड़ी बजरी खिल्लरी दी, मिट्टो मिट्टी होई दी, चिक्कड़ बरखा बरी जा ते गोडा गोडा पानी, निकलना मुश्कल। ते कम्म अजें तोड़ी होआ निं। ते उ'नें अपील कीती दी ऐ मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें कि कम से कम इस इलाके गी ते दिक्खी लैओ, बकौरा गी, एह् गलियां ठीक कराई देओ। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् बकौर दा। ओह्दे बाद च जम्मू सिटी दा वार्ड 31 ते 32, पिछले 15-20 दिन दे इत्थै पीने दे पानी दी इन्नी किल्लत ऐ कि लोकें गी जां बाल्टियें च पानी ढोने पवा दा ते जां चार पैसे खर्चियै टैंकर मंगवाने पवा दे। जेह्ड़ा उत्थै वाटर पंप लग्गे दा ऐ, जित्थूं सप्लाई होंदी ऐ, ओह्दा बल्ब जेह्ड़ा ऐ, ओह् खराब होई गेदा। जेह्ड़े उत्थै अधिकारी न इंचार्ज, ओह् आखदे न कि कोई टैक्नीकल फाल्ट चला दा बल्बें दे बिच। पिछले 15-20 दिन च त्रै चार बारी प्रॉब्लम आई ऐ ते पानी दी सप्लाई होआ दी निं ऐ। कम से कम बी 1500, 1600 घर न दौनें वार्डें च। एह् तलाब तिल्लो आह्ला एरिया पेआ थल्लै, लेकिन पीने दा पानी निं ऐ और लोक परेशान न। ओह् गर्मी पवा दी ऐ, इस गर्मी च जिसलै पीने दा पानी निं औग, घरै दे सारे कम्म जेह्ड़े होल्ड पर चली जंदे ते लोकें गी पीने आस्तै पानी टैंकरें च मंगवाने पवा दा। और इस बक्खी ध्यान देने आह्ला कोई बी है निं। लोक अपील करी जा दे न कि स्थानीय एमएलए साहब, तुस गै दिक्खो, एडमिनिस्ट्रेशन, पीएचई आह्ले आखा दे बल्ब च प्रॉब्लम आ दी ऐ, थोह्ड़े चिरै बाद फिर सड़ी जा दा, थोह्ड़े दिनें बाद फिर खराब होई जा दा, परमानेंट हल कोई निं निकला दा। और लोक पैसे खर्ची खर्चियै ते टैंकर मंगवा दे। ओह्दे बाद च इक वीडियो ऐ रजौरी कालावन मंझा कोट च। इत्थै इक हाईवे दा कम्म लग्गे दा, उस हाईवे दे कम्म दे कारण मती सारी जमीन दे बिच दरारां आई गेइयां, जेह्दे कन्नै काफी ज्यादा दहशत दा म्हौल उत्थै बने दा और लोक बी परेशान न। हालांकि कुछ घरें गी शिफ्ट बी कीता ऐ, जिन्नी एडमिनिस्ट्रेशन ऐ उं'दे अधिकारी उत्थै पुज्जे दे न, लगातार लोकें कन्नै गल्लबात बी होआ दी ऐ, इस मसले दा हल कड्ढने दी बी त्यारी चला दी ऐ। लेकिन लैंडस्लाइड बड़ी ज्यादा होआ दी ऐ ते जमीन दे बिच दरारां बड़ियां पवा दियां, धस्सा दी ऐ जमीन और लोकें अंदर डर दा म्हौल बने दा। एह् वीडियो उत्थुआं आए दा, एह् तुस दिक्खो। ओह्दे बाद च अखनूर दे बिच जगह पौंदी मावा ब्राह्मणा, ब्लाक अखनूर पौंदा। इत्थै बुआ दा छप्पड़ टू पथारा म्हल्ला, एह् रोड ऐ इक। एह् पिछले बरखें दे बिच रोड जेह्ड़ा रुढ़ेआ हा, टुट्टेआ हा, ओह्दे बाद च इसी कुसै ने रिपेयर निं कीता। एह् सानूं वीडियो भेजे दा भाई साहब ने बनाइयै उत्थूं कि ओह्दे बाद च अजें धोड़ी असें केई बारी अपने स्थानीय एमएलए मोहन लाल होरें गी आखी बैठे आं कि बुआ दा छप्पड़ टू पथारा म्हल्ले तक्कर एह् पूरा रोड जेह्ड़ा ऐ, इसी ठीक कराई देओ, क्योंकि मती सारी दुनिया जेह्ड़ी ऐ, इस जगह पर बी जंदी ऐ, धार्मिक जगह ऐ। और एह् मावा जगह पौंदी, मावा ब्राह्मणा, ते रोड दी हालत बड़ी ज्यादा खस्ता होई दी ऐ। ते अस बी एह् लिंक जेह्ड़ा मोहन लाल होरें गी भेजी ओड़गे, ते अपील तुं'दे अग्गें बी ऐ कि इक धार्मिक जगह थोह्ड़ा जेहा जल्दी एह्दा कम्म कराई ओड़ो, ताकि लोकें गी आवाजाही दे बिच कोई दिक्कत उत्थै नेईं होऐ। ओह्दे बाद च नगरोटा दे बिच गुरु नाभादास जी मंदर ऐ, कुप्पड़ च पौंदा ऐ, बैंई बसालता। उत्थै 10मीं ते 12मीं पास करने आह्ले बच्चें गी गुरु नाभादास जेह्ड़ी सभा ऐ, उं'दे जेह्ड़े चेयरमैन न केवल होर, उं'दी देख रेख दे बिच इक कार्यक्रम कीता गेआ ते इ'नें जेह्ड़े बच्चे जेह्ड़े 10मीं 12मीं चा पास होए न, इ'नेंगी उत्थै गिफ्ट दित्ते गे बकायदा और इ'नेंगी सम्मानित कीता गेआ और प्रोत्साहित कीता गेआ कि अग्गें बी अच्छा प्रदर्शन पढ़ाई च करन। बच्चे दा अगर इन्ना हौसला अफजाई होए ते कोई बी सभा, कोई बी कम्युनिटी करदी ऐ तां अच्छा होंदा ऐ, ताकि बच्चे अग्गें जेह्ड़े न होर अग्गें जाई सकदे न। ते इस कमेटी बिच जेह्ड़े लोक हे, उत्थै मदन लाल होर, तिलक राज, नारायण दास, पवन कुमार होर, दर्शन कुमार, राजेंद्र कुमार, जगदीश कुमार जेह्ड़े एक्स पंच न, इ'नें सारे रलियै एह् कार्यक्रम कीते दा हा, ताकि जिन्ने बी बच्चे न उ'नेंगी सद्दियै बकायदा सम्मानित कीता गेआ। इक होर वीडियो दिक्खो, एह् ऐ खौड़ दा। खौड़ दे बिच खड़ा बल्ली ते ओह्दे अग्गें पिच्छे ग्राएं दे बिच बोधराज शर्मा जेह्ड़े कांग्रेस दे लीडर न, उ'नें मते सारे ग्राएं गी किट्ठे करियै ते ड्रग्स दे खिलाफ इक जेह्ड़ी मुहिम शुरू कीती दी ऐ, ओह्दे च बकायदा उं'दे कोला शपथ बी दोआई ऐ और लोकें गी आखेआ ऐ कि अपने इलाके दे जिन्ने बी यूथ हैन, इ'नें ड्रग्स कोला दूर रक्खो और बाकी पानी बिजली दी जेह्ड़ी बी समस्या न, ओह्दे पर बी लोकें कन्नै गल्ल कीती और काफी संख्या च लोक बी इत्थै किट्ठे होए दे। एह् दिक्खो तुस वीडियो खौड़ खड़ा बल्ली दा। भारत माता की, भारत माता की। आज हमने जहाँ पे एक प्रोग्राम किया है, जहाँ बहुत सारी समस्या हमने सुनी है। बिजली का मसला था, रोड का मसला था, अस्पताल का मसला था, मजदूरों का मसला था, ग्रिप के सारे साथी हमारे इकट्ठे हुए थे, उनका मसला था, बकाये का मसला था। हम लोग चाहते हैं कि ये मसला सरकार तक पहुंचे, ग्रिप के आला अधिकारियों तक पहुंचे, और जो बकाये का मसला था, इनका पुराना एतबार का जो बकाया था, मसला था, वो पेंडिंग डिमांड चल रही थी। एक एक किस्त दी भी है, लेकिन उसके बाद फिर चुप हो गए हैं। हमारी डिमांड है कि ग्रिप के अधिकारियों से कि इन लोगों को बकाया दिया जाए। और जो दूसरी बड़ी मुद्दा था इन लोगों का, क्योंकि कुछ लोगों ने सभी जो पुराने साथी हैं, हमारे बुजुर्ग हैं, 40-40, 35-35 साल इन्होंने ग्रिफिथ की सेवा दी है, लेकिन आज उनको नोटिस भेजा जा रहा है और 60 साल के बाद रिटायर करने की बात की जा रही है। लेकिन हम चाहते हैं जिन लोगों को, या तो उन लोगों की पेंशन दी जाए, या फिर उन लोगों को एक अच्छा बकाया दी जाए, क्योंकि वो जिन्होंने अपनी जवानी ग्रिफिथ को दे दी है, क्योंकि अपना गुजर बसर करने के लिए उनका सहारा कौन बनेगा? हमारी ये डिमांड है। अगर हमारी सुनवाई नहीं हुई तो हम आखिरी दम तक लड़ेंगे इन लोगों के लिए, गरीबों के लिए। बोधराज शर्मा हमेशा लड़ता रहेगा, रोडों पे होगा और आने वाले समय में मुझे किसी हद तक भी जाना पड़ेगा, मैं जाऊंगा, लोगों की लड़ाई लड़ूंगा, इन लोगों का इंसाफ दिलाऊंगा। जय हिंद, जय भारत। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े असें तुसेंगी दस्से न। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। खबर दे कैप्शन दे बिच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर जाइयै पैह्लें भेज देओ अपने मुद्दे, सानूं भेज देना।